त जय जोहार संगवारी हो। त आज हमन बात करबो एक झन अइसे इंसान के बारे में, जेन ह हमर बर, हॉस्पिटल बर कुछ भी कर सकत हे। The superstar, the super hero, the very talented hero, the real hero, Kishan Singh. हाँ, डोली लेके आजा के हीरो, सॉरी सॉरी, सुपरस्टार। कोन छत्तीसगढ़ के कलाकार, कोन हीरो जी सुपरस्टार नहीं? त भाई, किशन सेन अउ ओखर वाइफ पूनम साहू, ओखर तलाक हो गे, अइसे सोशल मीडिया में चलत हे। त का ए सही हे? हाँ। किशन पूनम ला आप सब अब एक साथ नहीं देख सको। भाई, एखर एक ठो मूवी का आइसे, अमलेश भैया संग अतना लफड़ा कराइसे, अब एखर तलाक हो गे, त सोचा कतना लफड़ा करा। आज विषय बहुत गंभीर है। गंभीर? एम गंभीर वाली कुछ बात नहीं है। हाँ, आगे वीडियो में बोली कि मोर अउ पूनम साहू के वीडियो एक साथ नहीं आए, त एम गंभीर वाले का बात है? अब देखा, इखर झगड़ा काबर होथे, इमन ह ये सब रायता काबर फैलावत हे, मैं अपन सोच ला बतात हूँ। डोली लेके आजा मूवी के कंट्रोवर्सी अभी अभी खत्म हुई, त इखर पोस्ट मन में, इखर वीडियो मन में कमेंट करत हे कि हॉस्पिटल के का है, हॉस्पिटल बनत हे कि नहीं बनत हे, चालू हो गए काम कि नहीं, ऐसे करके। त ऐसे का करे जाए कि ये सब बात से ध्यान हट जाए, त डौकी डौका वाले झगड़ा चालू कर दिस। देखो, किशन सेन अउ मूवी के डायरेक्टर वायरेक्टर डोली लेके आजा, उमन ह वादा करे रहिस के हॉस्पिटल बनाबो करके। त किशन सेन भी अभी हॉस्पिटल डहर फोकस करत हे, हॉस्पिटल बनाने हे करके, त फैमिली डहर वो ध्यान नहीं दे सकत। त ये डौकी लफड़ा रे बाबा, तलाक दिया जाए, हॉस्पिटल डहर ध्यान देना हे बाबा, इसे करके त ओह सीधा पूनम साहू ला तलाक देवत। किशन सेन सही में बवाल आदमी है यार, काबर कि अभी फिल्म इंडस्ट्री में आए नहीं है, अतना लफड़ा कराथे। अउ भाई अभी सोचा, फिल्म इंडस्ट्री में अब काम मिलही अउ दूसरइया, तीसरइया, चौथइया, त कतना बवाल करही। पहली छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में कुछ लफड़ा नहीं होत रहिस भाई। अब जब बल्लू आहे, मतलब किशन सेन, त इतना बवाल होवत हे, इतना लफड़ा होवत हे हमर छॉलीवुड इंडस्ट्री में कि एक खत्म नहीं होए लफड़ा, दूसरा लफड़ा चालू हो गए, इखर तलाक वाली। किशन सेन के एक ठो वीडियो दिखात हूँ, जिनमा हमर बर, हमर हॉस्पिटल बर ओह का नहीं करे हे। अजो, कोटना ब्लॉग बनात हन, पर का खात हन, का पीत हन, कोई ठीक है, सब ऑनलाइन आवत है, ठीक है, सब ऑनलाइन आवत है। देखो पूरा इधर तरी वरी गवाए है दुनियादारी। देखो संगवारी हो, हमर हॉस्पिटल बर किशन सेन इतना मेहनत करत हे कि ओला खाना बनाए के टाइम नहीं मिलत हे अउ ऑनलाइन खाना मंगावत हे। अरे, इमोशनल होना है का? अरे भाई, मैं ह तुम्हर बर हॉस्पिटल बना के रहूं, चाहे ओखर बर मोला डौकी क्यों ना तलाक देना पड़े, अउ ऑनलाइन खाना ही क्यों ना ऑर्डर करना पड़े, अउ भाई मोला चाहे बिना पंखा के मोला सोए ल पड़े एसी में। आप मन किशन पूनम के जोड़ी ल बहुत मया दुलार देव, इतना मया दुलार देव कि मैं इमोशनल अत्याचार नहीं कर रहा, बहुत रो सकथन, बहुत कर जेकर कोई सीमा नहीं। हमार बहुत सारा गीत ला आप मन मिलियन करे हो और कई चैनल बनाए ना, आप सब बहुत आशीर्वाद देव। तोर सुरता से किशन पूनम के, पूनम और किशन के जर्नी स्टार्ट होइस, हमार मुलाकात होइस और एक से एक एल्बम आप सबके बीच बहुत सारे एक से एक गीत बनाए ना और बहुत ही कमाल धमाल एक्ट्रेस है पूनम जी और बहुत अच्छा एक्टर है और लाजवाब एक्टिंग करथे। और कहीं ना कहीं बताते हुए तकलीफ होवत है कि अब किशन पूनम ला आप सब अब एक साथ नहीं देख सको। यही आदमी हरे जेन अमलेश नागेश के मजाक उड़ात रहिस हे अउ बोलत रहिस के हमू एक्टिंग कर सकथन रोए के। मैं रोआ का करूँ, मैं बोल सकता हूँ भाई, बहुत तकलीफ हो यार, बोल सकता हूँ, लेकिन नहीं, दिखावा वाला काम नहीं करो मैं। ये सब सोशल मीडिया में ड्रामा, ये सब रोए धोए वाला। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I'm telling you. आज ये काबर इमोशनल होवत हे, काबर ये वीडियो बना के डाले अपन भाई, जैसे ह सोशल मीडिया में वीडियो डालथे बोल के। छपरी मन भोसड़ी के मन आके होशियारी मारत हे। बल्लू बवाल के साथ पैदा हुए, पूरा छत्तीसगढ़ जानथे, मुख्यमंत्री तक जानथे, महिला आयोग तक जानथे कि बल्लू कैसे पैदा होइस। और आज के छपरी मन मोला समझाही जी। क्यों? अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। मतलब एकर बोली म एटीट्यूड दिखथे, एटीट्यूड मतलब अहंकार दिखथे। त वही हिसाब से भाई ये तो होना ही रहिस हे। यह बोलत के पूनम साहू जानही करके। काबर अब ओला पूनम जी जानही कि काबर, कैसे, का है, का ओकर मजबूरी, वो जानही। अउ पूनम साहू बोलत के किशन सेन जानही करके। किशन सेन जी डाले हे त सवाल आप ओही ला पूछव। भाई समझ में नहीं आवत कुछ। अरे वो कल तुमन ह कोकरो मजाक उड़ाहू त तुहरो बारी आहे। किशन सेन पूनम ला मना करके रखे रहिस। आज तक मोला रिकॉर्ड है कि मोला ककरो साथ काम करन नहीं दे हा। पूनम ह कुछ भी रील्स डालत हे तो सीधा गाली गलौज करत हव आप मन के पूनम से फलानिन के आप मन, का कथे, किशन सेन ला धोखा दे देव, तो मैं धोखा ओखा नहीं देव। किशन सेन का सोच के अपन यूट्यूब चैनल अउ इंस्टाग्राम में डाले, आप ओही ला पूछव। किशन सेन जी मोला मना करके रखे रिसे कि ककरो साथ तोला काम नहीं करने के। पूनम साहू अपन वीडियो में बताइस हे कि किशन सेन मोला वीडियो बनाए बर रोक टोक करत रहिस, मतलब दूसर साथ। त पूनम साहू ओकर बात ला मानत भी रहिस हे अउ ओकर वीडियो दूसर साथ भी नहीं आए हे अभी तक से। त ये बात म सहमत हे, त किशन सेन ला सपोर्ट करना चाहिए, ना कि ऐसन वीडियो बना के डालना चाहिए। लेकिन किशन सेन भाई झुकने वाला तो नहीं है। मैं काबर झुक के रहा नहीं। एक बताओ संगवारी हो, आदमी ला अतना घमंड नहीं करना चाहिए कि वही घमंड ओकर नीचे गिरे के कारण बन जाए। संगवारी हो, आप मन वीडियो बनवाना होही तो बिल्कुल मोला आप मन इंस्टाग्राम में मैसेज करहू। ये बढ़िया है भाई, इमोशनल अत्याचार करके दोनों के दोनों अपन सॉन्ग के, अपन खुद के प्रमोशन करत हे। त बस आज के लिए इतना ही। अउ संगवारी हो, वीडियो को लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा। अउ मजा आइस धुन नइ आइस कमेंट में जरूर बताहा। अउ बाकी बाय।